की जानिब से कहा गया है कि जो TLP है उस पर बैन किया जाएगा, उसकी जो सरगर्मियाँ हैं उन्हें रोका जाएगा और जो उनके अकाउंट्स हैं उन्हें बंद किया जाएगा। इस बारे में आपका क्या बयान है? ओ एक फारसी का एक शेर है, उसका एक मिसरा है कि आवाज़ सगा कम न कुन अदरस के गदारा, कि कुत्तों के भौंकने से फ़कीरों का रिज़्क़ कम नहीं होता। अगली बात यह है कि अगर पाकिस्तान में PTV पे हमला करने वाली जमात बैन नहीं है, अगर पाकिस्तान में जनाब आला पुलिस वालों के हाथों से उनकी वैन से बंदे छुड़ा के इमरान खान साहब लेके आते हैं अपने डी चौक वाले धरने में, उसकी वीडियो मौजूद है, आपने देखी होगी, अगर वो जमात बैन नहीं हुई, अगर सिविल नाफरमानी करते हुए बिल जलाने वाली जमात पाकिस्तान में हुकूमत कर रही है, तो ये तो वो लोग हैं जिन्होंने हथियार उठाए नहीं हैं, जिन्होंने सीने पे गोलियां खाई हैं, तो ये कैसे बैन कोई कर सकता है? ये इसका इख्तियार ही नहीं है। ये किसी भी सियासी जमात को बैन करने का इख्तियार इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान के पास है। इंशाअल्लाह वो एक आज़ाद इदारा है, वो हमसे बात करेगा तो हम ज़रूर उसको बताएंगे कि जनाब ये खुद इस काबिल हैं कि इनको बैन किया जाए। अगर आर्टिकल 62-63 के तहत नवाज शरीफ को नाअहल करार दिया जा सकता है तो अहद शिकनी के मुतरादिफ वज़ीर दाखिला और वज़ीर आज़म दोनों को, मैं तो कहता हूं कि भाई हम पटिशन भी खैर फाइल कर रहे हैं कि इन दोनों को ओहदे से बरतरफ किया जाए कि ये मुआहिदा करने के बाद मुनहरिफ हुए हैं, इसकी बजाय कि ये हमारे बारे में बात करें। खैर हम इसको वैसे इतना सीरियस लेते नहीं है क्योंकि हमारा एक ही मुतालबा, हम उसी पे बैठे हैं कि सफ़ीर को मुल्क बदर किया जाए। बाकी रही बात शेख रशीद की बात, इसने बड़ी छोटी बात की है। इससे बड़ी बात आपको याद होगा 2019 में की थी उसने, फवाद चौधरी ने, कि इनको गद्दारी का मुकदमा हो गया है, इनको उम्र कैद हो गई है, ये फलां कर गए हैं, ऐसा कर गया। तो वो बेचारा कई बार अपनी वजारतों से हाथ धो के जलील हो के तो फिर पता नहीं कहाँ कहाँ फिर रहा है। तहरीक लब्बैक पहले से 1000 गुना ज़्यादा ऊंचे मोराल पे खड़ी हुई है इंशाअल्लाह। इसकी बात से मैं कोई परेशान नहीं हूँ, मैं बल्कि आपको जितने हमें सुन रहे हैं, अगर ये कोई मीडिया एंकर पर्सन हो या बाकी कोई जिम्मेदारान हो, मैं आपको कसम दे के पूछता हूँ, आज जब सहाफ़ी ने उससे सवाल किया है तो उसका जवाब सुनिएगा, और आपने कभी शेख रशीद को इतना बौखलाहट का शिकार नहीं देखा होगा जितना वो आज परेशान था। आज उसका चेहरा, उसकी जुबान उसका साथ नहीं दे रही थी। तो मैं कहना चाहता हूँ शेख साहब, वो कहते हैं ज़ात दी किरली शतीरा नु जफे, आप एक सीट लेके आप जिस जगह पे बैठे हैं, आपको ये सीट मिली इसलिए है कि आप गवर्नमेंट की कालक अपने मुंह पे मलने की आदी हैं। आपके कहने से ना TLP बैन होने वाली है, ना आपके कहने से हजूर के गुलाम यहाँ से जाने वाले हैं। इंशाअल्लाह हम अपने मुतालबे पे कायम हैं। अच्छा सर, हमें ये बताइएगा कि जो हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में जब कोई बात की जाती है, जो मुसलमान हैं उनके जज्बात मजरूह होते हैं, लेकिन हमारी जो रियासत मदीना है, इमरान खान कहते हैं, तो उसका जो रखवाला है उसे गिरफ्तार कर लिया गया इधर, ठीक है। तो अब ये बताइए कि वो ये कहते हैं कि जो हमारे ताल्लुकात हैं बाहर के मुल्कों से वो ख़राब होते हैं, तो क्या एक जो सफ़ीर है वो इस तरह की हरकत करे, या फ्रांसीसी सदर हमारे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में ऐसी बात करें, तो क्या हुकूमत को ये ज़ेब देता है कि इतना तकरार करना इस सारे मामले पे? देखें जी, पहली बात तो यह है कि मैं कहना चाहता हूँ कि आज सारे हजरात की जिम्मेदारी है कि एक बार ना शेख की प्रेस कॉन्फ्रेंस सुने। एक तो ये वाज़े हो गई कि उसने माना इस बात को कि भाई ये बंदा बात करते हुए ये देखता है कि जनाब क्या करना है क्या नहीं करना, हमारे बाकी मुल्कों से भी ताल्लुकात होते हैं, फलां होते हैं। तो हम उससे कहना चाहते हैं कि रोज़ा रख के जितने झूठ शेख साहब आपने बोले हैं ना, और पता नहीं रखा भी है या नहीं, आपने बहरहाल कहा है कि मैं रोज़े से हूँ, तो मैं इस आपकी बात पे चलो एतबार करता हूँ। रोज़ा रख के आपने जितने झूठ बोले हैं, मैं आपको चैलेंज करता हूँ कि आप TV पे आ जाएं, हम आपके साथ मुनाजरा कर लेते हैं, आपका वो मुआहिदा भी रख लेते हैं जो आपने हमारे साथ किया, और आपकी वो करारदाद भी रख लेते हैं जो आप पेश करना चाहते थे, ताकि कौम को ये पता चल जाए कि आपने मुआहिदा क्या किया और अब बात क्या कर रहे हैं। ठीक है। अच्छा सर, आखिर में ये बताइएगा कि अब अफ्तारी के बाद जो TLP क़यादत है उसका क्या लाहे अमल है? देखें जी, लाहे अमल यही है कि जिस तरह तहरीक लब्बैक या रसूलुल्लाह पे पाकिस्तान की तारीख़ का बदतरीन तशद्दुद हुआ है और हो रहा है, 2 दर्जन से ज़्यादा नबी अलैहिस्सलाम के ग़ुलाम निहत्ते, जिनमें 10 साल का एक बच्चा भी है, जिसमें 70 साल के बुज़ुर्ग भी हैं, जिसमें 18 साल के नौजवान भी हैं, और ज़ख्मियों का तो हिसाब ही नहीं है। सैकड़ों बंदे ऐसे उन्होंने कि किसी को रीढ़ की हड्डी में गोली मार दी, किसी को टांग में ऐसी जगह फ्रैक्चर किया कि वो उम्र भर के लिए माजूर हो गया, और हज़ारों बंदे जेलों में डाल दिए।
اس کے باوجود جو یہاں پہ کھڑے ہیں ان سے قسم لے کے ان کے سر پہ قرآن دے کے پوچھیں کہ کیا تم رسول اللہ کی ناموس کے پیرے پہ اتنا بھی شرمندہ ہو؟ یہ کہیں گے کہ جناب جو چلے گئے وہ بھی حضور پہ قربان، جو بچ گئے ہیں وہ بھی رسول اللہ پہ قربان۔ ہم اتنا کہنا چاہتے ہیں کہ ہم اپنے معاہدے پہ قائم ہیں، ہم اسی بات پہ کھڑے ہیں کہ فرانسیسی سفیر کو نکالو۔ یہ ہم نے نہیں کہا تھا، یہ آپ نے کہا تھا، اور یہ قبلہ بابا جی سے آپ نے یہ معاہدہ کیا تھا فیض آباد میں۔ جو معاہدہ آپ نے کیا، ہم کہتے ہیں اسی معاہدے کو من نوعاً پارلیمنٹ میں آپ پیش کریں۔ جو قرارداد میں آپ کو دیتا ہوں، ویسے آپ قرارداد اگر آپ چلا سکیں تو وہ دے دیجیے گا، میں آپ کو سینڈ کروں گا۔ وہ جو لانا چاہتے ہیں، نہ اس میں سفیر کا ذکر ہے، نہ اس میں فرانسیسی مصنوعات کا ذکر ہے، تو یہ وہی لالی پاپ جو دنیا کو دینا چاہتے ہیں وہ اس طرز کی، تاکہ قوم کو جو ہے نا بے وقوف بنایا جائے۔ اور الحمدللہ قوم نے رسول اللہ کی ناموس پہ پہرا دیتے ہوئے جس طرح قبلہ بابا جی کو اور ان کی ٹیم کو دیکھا ہے، یہ آج اس اخلاص کی برکت ہے کہ 2 درجن جنازے اٹھانے کے بعد کسی ایک بندے نے بھی نہیں کہا کہ ہمارے بچے کو مولویوں نے مروا دیا ہے۔ ہر بندے نے یہی کہا ہے کہ گورنمنٹ غلط ہے، گورنمنٹ ظالم ہے، اس نے ظلم کیا، اس نے بلکہ ہمارے اداروں کو ہمارے خلاف لا کے کھڑا کر دیا۔ وہ ادارے جو بارڈر پہ دشمن کا مقابلہ کرتے ہیں، وہ اپنی سرزمین پہ اپنے نہتے لوگوں کے اوپر گولیاں چلا رہے ہیں۔ اور آج میں کہہ رہا ہوں کہ پاکستان میں جتنا عوام کے دل و دماغ میں اداروں کے خلاف اور اپنے ہی لوگوں کے خلاف نفرت جس طرح پھیل رہی ہے، پاکستان کی تاریخ میں اس سے پہلے نہیں تھی۔ میں یہ کہنا چاہتا ہوں کہ جو لوگ مملکت خدا داد کے اداروں کے ذمہ دار ہیں، ان کی ذمہ داری ہے کہ پاکستان کو شام اور عراق نہ بننے دیں۔ خدا را اس ملک کی گلیوں میں اس طرح کی خونریزی سے بچنے کا ایک ہی طریقہ ہے کہ جو گورنمنٹ نے معاہدہ کیا ہے اسے کہیں کہ بھئی معاہدہ تو بندہ غیروں سے بھی کرے تو پورا کرتے ہیں، ہم تو اس کے اپنے ملک کے باسی ہیں۔ جناب اچھا سر، آخر میں جو ہمارے ناظرین دیکھ رہے ہیں یا جو آپ کے کارکنان ہیں، انہیں آپ کیا پیغام دیں گے؟ کیا جو احتجاج ہے وہ منظم کیا جائے، یا جو انتشار ہے، ظاہری بات ہے جو پولیس ہے اس کی جانب سے بھی کافی سخت رد عمل سامنے آ رہا ہے، تو اپنے کارکنان کو آپ آخر میں کیا کہیں گے؟ دیکھیں جی، کارکنان دھرنے منظم کر بھی رہے ہیں، اور ہم انہیں کہہ رہے ہیں کہ اگر کہیں پہ دیکھیں جی، آپ یہاں پہ بندے بیٹھے ہیں، 1 لاکھ بندہ بھی بیٹھا ہو، جب یہاں پہ سیدھی گولی چلے گی، یہاں پہ 5-10 بندے جو ہے نا وہ شہید ہوں گے، کچھ 30-40 زخمی ہوں گے۔ وقتی طور پہ آپ کو پتہ ہے کہ افراتفری پھیلتی ہے، کوئی طبی امداد دیتا ہے، کوئی کسی کو ہاسپٹل لے جانے لگتا ہے۔ آپ تب کہیں کہ آپ فاتح ہو گئے جب آپ نے نظریہ مار دیا ہو کہ لوگ کہیں جی ہم غلط تھے اور آپ بالکل فٹ ہیں۔ آج پاکستان میں سروے کروا کے دیکھ لیں، ہر بندہ گورنمنٹ پہ لعنت بھیج رہا ہے کہ جناب ان لوگوں نے معاہدہ کیا اور ان لوگوں نے معاہدہ کر کے توڑا، ان لوگوں نے ملک کو جو ہے وہ عدم استحکام کی طرف لے کے گئے۔ اگر ان لوگوں کو اتنی ہی زیادہ فکر تھی، ہم سے بات کرتے، میں کہتا ہوں ٹیلی ویژن پہ آ جائیں، آپ سے پہلے بھی بات کی ہے کہ ٹیلی ویژن پہ آ جائیں، اپنے اسی معاہدے کے مطابق ہم سے بات کر لیں کہ اگر آپ اپنا معاہدہ پورا کرتے ہیں، تحریک لبیک یا رسول اللہ کو کوئی پریشانی نہیں ہے، ہم آج بھی اپنی اسی بات پہ کھڑے ہوئے ہیں۔